चले गुचा, ओर्मर नीम टूड़चकर दिम चिकर होते, है मला? अब नाम स्टार्ट ननोत। इदिन एकाध बार एंगा लगी बचतचकन दिम चिकर होतन होते, बचतचका दिम मला? हैं? छोटे हूँ कभी कभी मा मना हेरी, डबल टच मना हेरी। हाँ। अक्कुन मंजा केरा और बढ़िया टूड़चका एथरआ ली मला। लेकिन आसन मा बरआ ली होते कैमरा नू, इसीलिए थोड़ा सा और कोहाँ नंदन से। ई बग्गे ठीक रई का? अरे। अरे, इतरा मंगला खाना भाई। सेम रहना रे। चले, इसन एरा अब। गुचा अब नाम स्टार्ट नंदत है मला। नम्है रई, ठौकम कालके जिया। है कि मला? एन्दर बाचकी रई? ठौकम कालके जिया। इदिक माने एन्दरा समझ नू बरआ लगी? हाँ, मेना इसन। ई ख़ेख़ेल नू नाम होरमत बरचकादत और होरमत ओन उल्ला खेओत कालोत। खेओत कालोत कि मा खेओत कालोत? नीकिम रअदर जे पन्ना बनर की रओर? रअदर अन्ने नीकिम? समझ नू बरआ लगी? आद हाँ भी, एन बअदन कि नीकिम बअदर कि पन्ना बनर की रओर, ने हाँ। एक, निंगे समझ बरचा समीर? समझ बरचा? नीन पन्ना बनर की रओय? हाँ कि मा? आय? आ सकुन हाँ और मा बागा पता नहीं पड़ेगा, टेटंगा लखा एन्ने एन्ने कुक्कन नुकदर। हाँ, ए मेना इसन, बढ़िया से करनी। चल मेना, ठौकम कालके जिया काने का मतलब रई, काने का मतलब कि बढ़िया से, मतलब खेना रई, होरमर चाहदर, होरमर एन्ने चाहनर कि मा चाहनर कि बढ़िया से लाइफ एन उज्जोन और उसके बाद कम से कम 80-90 साल मनो होले आराम से पचगी मनर की खेओन, एन्ने चाहनर कि मा चाहनर? कि नीकिम चाहदर कि एंग्है 50 साल मनो और एन खेओन कालोन, एन्ने चाहदर का? और ठौकम कालके जिया काने का मतलब रई कि बढ़िया से कालके आराम से पच्चर की, माने 60, 70, 80, 90 साल मनर की, और उसके बाद खेना चाहिए एमा गे। एन्ने होरमर सोचनर कि मा सोचनर? नीम भी एन्नेम सोचदर मला? का कुक्कोर सोचनर कि नहीं, हम बड़ा बढ़ेंगे, मतलब कोहाँ परदोन, 20-25 साल की मनोन, फिर केटीएम गाड़ी हेंदोन, फिर कुदुओन, फिर एक्सीडेंट मनो, फिर टपकरोन कालोन। एन्ने सोचदर का नीम? नीकिम सोचदर एन्ने? मतलब होरमर सोचदर पच्चर की खेओन, एन्ने सोचदर कि मा सोचदर? हाँ। तो मेना, तो केटीएम उलर गही, इबड़र गही लाइफ टाइम कमे रहत रई। कम रहत रई कि मा रहत रई? एसकन टपकरोर कालोर कोई ठिकाना मल्ला। तो मेना इसन, ठौकम कालके जिया, इदिन टूड़ुस तलदस बबलू तिर्की सभार सवा रुपया खतरी। मतलब कहने का मतलब रई, आलर पैसा चलते, पैसा चलते खूब नलख नन्नर कि मा नन्नर? नन्नर कि मा नन्नर? पैसा चलते आलर तो, मतलब एक दूसरेन भी लवआ गे तैयार मनर करनर, मनर कि मा मनर? बअनर कि आसिन लवआ गे 1 लाख चिओन, लवे आसिन, तो आसिन टपकाना चिनर। 1 लाख, बाप रे, उसको टपकाने से 1 लाख और लवना चिनर। का नाम आल एन्दराम चिमटी हकदत का? चिमटी हकदत? कि जब मन तब मैस दिए खतम। चिमटी हकदर नीम? हैं? तो चिमटी लेखा एन्दरा नन्दर नीम? बढ़िया से मेना, मेना लगदी? मेना लगदी, मेना लगदी? कि कुक्कन हिलवादी खाली? बढ़िया से मेना रई। ठौकम कालके जिया कहने का मतलब रई का होरमर चाहनर का 50-60, 50-60 एन्दरा, 70-80 साल मनर की एन खेना नेका, है कि मला? एन्ने होरमर चाहनर, चाहदर कि मा चाहदर नीम? चाहदर मला? तो होरमर चाहनर अदिनुम ईस टूड़कादस बाचकादस कि ठौकम कालके जिया। और होरमर चाहनर, तो ठौकम एकासे कालो, जब नीम बढ़िया से हेल्दी हेल्दी मंडी गुट्ठी ओनोर और बढ़िया से रओर तब जा करके निम्है जिया ठौकम कालो, मने बढ़िया से कालो। नीम खूब दरी झरा रखे ओनोर और हन्नी एकदम एकत्र मन अतरा ले दरका कुद्दोर, होले निम्है जिया ठौकम कालो? मा कालो, होले तो नीम सरा 30-40 साल नू टपकरोर कालोर। है कि मला? तो ठौकम कालो ईद? मा कालो, फिर ईद मनो कालो, बेकार मनो कालो। है कि मला? फिर मा नीम ना। नीम एरदर बहुत सारा वाइफ और हस्बैंड नू बेंजा मंजकी रहत रई, तो हन्नीस गही, हस्बैंडस गही पहिले हन्नी डेथ मनी केलस, खेदस कदस, टपकरदस कदस, है मला? और वाइफस गही जिंदा रहत रई और 5-10 साल, रहत रई कि मा रहत रई? अरे पच्चो पचगी नू मा एरदर के आजस चाड़ेम टपकरस केरस और आजी बछरकी रअकुन जता। एन्ने रई कि मा रई होरमर गे एड़पा नू? एन्ने एन्देर गे रई, तो एन्ने रअना मेन रीजन इदिम रई का आजस निंग्है आजस दबाक झरावना लगियस एकदम, खैनी तमकू मोखा लगियस, एका तरा मन अतरा पटकरका रअलियस और आजी बढ़िया संभाल संभाल के उइया लगिया। और आजी झरार खेंदरा मना लगिया, है कि मला? इसीलिए अद अक्कुन गुट्ठी जिंदा रई और आजस चइल केरस मइय्याँ। अरा अजीब ई कादा एरदय को आ तारा दिम निंग्है अजस हिकदस। है मला? लेकिन एन्ने मल्ला रियल नू, लेकिन आलर एन्ने बअर की संतुष्टि नन्नर, जियन संतुष्ट नन्नर, नन्नर की मल नन्नर? ओन्टा खीरी मेंजकर दर मला, जब जंगल नू ओन्टा लुमड़ी मला, अंगूर ईरी, देखी लुमड़ी की हनी बइन एकदम खूब देरे अम्मो बरआ हेरी। बस लुमड़ी खूब देरे उचक उचक के अमरुदन चोखा बिद्दी, मोखा बिद्दी, मोखा बिद्दी, खूब देरे मोखा बिद्दी, बस हायम पुल्ली मोखा, फिर हरदी कली, बस हरदी कली, बस आद बआ हेरी मला, एट, ई अंगूरत तो हन्नी रई होते, तिस्सा रई होते, है मला? ई सब अंगूर गुट्ठी एन मा मोखदन। एन्ने बअर की जियन एन्देर ननी, संतोष ननी। कहने के मतलब रई संतोष ननी, है मला? अकर गिरकर? हाँ। नेकिम नेकिम एन्देर बअना पता रई? और एन्ने बअनर नेकिम। एन तो धोनी मा बनओन, एन्ने बअनर। बअनर कि मा बअनर? एन्देर गे एन्ने बअनर? मने कि अरे एन धोनी बनओन कना होले धोनीस एन्दरा बनोस भाई। तो आसी की कमाना निंगा गे मल्ला खतम नन्ना। एन्ने बअर की आलर थोड़ा सा संतोष नन्नर तंग्है जियन, है कि मला? आगे एरा गुचा इसन। ठौकम कालके जिया, मने कहने के मतलब रई, बढ़िया से उज्जके जिया और आराम से 70-80 साल नू खेके जिया, एन्ने कहने के मतलब रई। एरा, जिया भी आजकल बहुत, बहुत रकम की काली, है कि मला? निमा गे नीकिम अगर ऑप्शन चिचोर कि नीम एकासे खेआ बेद्दर, नीकिम बोर फांसी लगवार की अंतिम इच्छा मेनोर, यानी कि बोर एक्सीडेंट मनर की, कि नीकिम बोर 30 तल्ला ते यानी खतरा की खेआर की खेआ बेद्दर नीम, कि नीम पच्चर के आराम से खेआ बेद्दर, तो नीम एकदा ऑप्शन नीम होओर। पच्चर की खेआ बेद्दर मला? तो हाँ। गाड़ी तो एक्सीडेंट मना की। तो एरा होरमर की शौक रई कि पच्चर के आराम से खेना रई। तो अदिन ईस बाचकदस ठौकम कालके जिया। गुचा बिदिक बारिन नाम बचार के एरदत हमा। मेना इसन एरा। नीम भी बाके संगे संगे। एरा ठौकम कालके जिया उज्जना रई होले। अक्कुन गा नीदी ताका दिम रादी नीन। सौंसे राजी नू, सौंसे राजी नू नामेन एकासे परदओय। ने अखी एकसन बेड़ारओय कालोय। तो सही बात रई कि मा एरा इसन ठौकम कालके जिया उज्जना रई होले अक्कुन गा नीदी ताका दिम रादी नीन। कहने के मतलब रई अक्कुन गा नीदी ताका दिम, अक्कुन नमा गे लग्गी कि मा करे एन्ने ननोन चोन, अन्ने ननोन चोन बेसे लग्गी कि मा लग्गी? एकदम लग्गी कि मा लग्गी? ईस गे लग्गी कि एन थार गाड़ी हेंदोन चोन लग्गी कि मा लग्गी निंगा? ईस गे लग्गी कि एन KTM हेंदोन चोन लग्गी कि मा लग्गी? लेकिन जब कोहाँ पौधोस होले तब पता चलरो कि अरे बेटा थार गाड़ी खरीदना थोड़ी आसान है, 10 लाख के मिलता है, है ना? लेकिन अभी लोग थोड़ा कुछ भी कर देंगे, अरे मास्टर हमको ज़्यादा बोलेगा तो उसी को हम उठा के पटक देंगे, ऐसे लग्गी कि मा लग्गी? लेकिन जब कोहाँ पौधोस तब पता चलरो कि अरे ये तो बहुत गड़बड़ है, नहीं होगा ये सब, मा? बुझे सर? फिर अक्कुन गा नीदी ताका दिम रादी नीन, है कि मला? नम्है जिया अक्कुन ताका लेखा दिम रई कि मा रई? लग्गी कि एन्ने ननोन चोन, अन्ने ननोन चोन। आगे एरा, फिर इसन रई इसन, सौंसे राजी नू नामेन एकासे परदओय। कहने के मतलब कि नम्है नामेन, होरमर तम्है नामेन परदा बेद्दनर कि मला सौंसे राजी नू? पूरा दुनिया नू तम्है नामेन परदा बेद्दनर कि मा परदा बेद्दनर? नीकिम चाहदर कि एंगन पूरा दुनिया ता आलर ने भी मा अख़ोर, एन्ने नीम चाहदर? नीम चाहदर कि मा चाहदर? कि अरे, नरेंद्र मोदी को कैसे पूरा भारत देश जानता है, हमको भी सब जानेगा तो बढ़िया बात ना है। एन्ने चाहनर कि मा चाहनर होरमर? तो आदिम इसन रई, सौंसे राजी नू नामेन एकासे परदओय नीन। है कि मला? एकासे परदओय नीन, आगे रई इसन, ने अखी एकसन बेड़ारओय कालोय। और फिर बाचकी रई कि ने अखी एकसन बेड़ारओय कालोय। एरा, नमक सौंसे राजी नू नामे परदाना रई, लेकिन ने भी बल्ली कि ने एका बारी एकसन बेड़ारओर कालोर। अख़दर होरमर? आजकल निम्मा एरदर कि आजकल होरमर बढ़िया से एकदम कछनखरआ चिता रअनर, और हार्ट अटैक बरी एन्ने, एन्ने, एन्ने धरते खतम मन्नर कानर सानू। मन्नर कानर कि मा मन्नर कानर? हैं? तो एका बारी आलर एकसन कालोर कोई, एन्देर मनोर कालोर कोई ठिकाना मल्ला आजकल। नाम भी चिमटी जी साल मंजकत केरकदत। रोड नू काला हेलरकदय, दूसरा गाड़ी बरअर की धक्का लौ चिच्चा, चइल केरकय। चइल केरकय, चइल केरकय। मइय्याँ टपकरकय केरकय होला, है मला? फिर मान के चला, काला हेलरकदय नीन, एसकानुम 11,000 वा, 33,000 वा, बिजली खतरा केरा, तो भी चइल केरकय नीन, चइल केरकय, चइल केरकय। तो एका बारी एन्देर मनो कालो कोई ठिकाना मल्ला रई आजकल ठिकाना। तो आदिम इसन बाचकी रई, ने अखी एकसन बेड़ारओय कालोय। मतलब कहने मतलब नम्है जिया एका बारी एकसन खेओत कालोत कोई ठिकाना मल्ला। इसीलिए बअदन कि लाइफ हर एक समय मस्त से एकदम उज्जा जिंदगी हँसी खुशी। नीम उज्जदर? मा उज्जदर? एन्देर मा उज्जदर तो? अरे निम्है एन्दरा दुख तकलीफ रई भाई, नीम बढ़िया से उज्जा। अकर? अकर मला? बिंदास। अरे आगे रई सन। अरा, नीम बाके, दौ नलख ननोय नामे निंग्है उइयोर। फिर एंगोन, दौ नलख ननोय नामे निंग्है उइयोर। आगे, मलदौ नलख ननोय पिटोर फेबड़ोर। एका तरा ओंगोय अतरम काला टकओय। एका तरा ओंगोय अजगुम काला टकओय। ठौकम काल के जिया उज्जना रई होले। हाँ, मिंजकी मला। बढ़िया से मेना इसन। और बढ़िया से काय? चला इसन मेना। अब एरा इसन ठीक बात बाचकर कि मला, एकदम सही, करेक्ट, करेक्ट बात बाचकर कि मला? इसन मेना इसन। दौ नलख ननोय नामेन निंग्है उइयोर, है कि मला? दौ नलख ननोय ले निंग्है नामेन उइयोर कि मा उइयोर? अक्कुन नम्है लुरकुड़िया नू नम्है साहेबस, नम्है सारस, कोहाँ सारस, संजू सारस, दौ नलख नन्दस, होरमर आसिन बढ़िया बअनर कि मा बअनर? मलदौ ननोस ननोस लेकिन बढ़िया बओर? मा, फिर से एरा, मलदौ नलख ननोय पिटोर हेबड़ोर चिओर। और मलदौ नलख ननोय ले पिटोर हेबड़ोर चिओर कि मला? जैसे मान के चला नीन नेखा नुम चोरी नना चिलकर के एड़पा नू, और चोरवारिन धरचा चिच्चस, होले धरचा चिच्चस ले अम्बोर निकी? खतम ननो चोर कि मा खतम ननो चोर? तो दौ नलख नने होले निंग्है नामेन उइयोर और होरमर बढ़िया बओर, और मलदौ नलख नने होले निंगन लओर पसोर के हेबड़ो चोर जानवर लेखा। हेबड़ो चोर कि मा हेबड़ो चोर? एक बार पता रई, मलदौ नलख निमन, निम विश्वास मा लगो, एन्ने ट्रेन पटरी रहचा, है मला? ट्रेन पटरी लेखा एथरा लगी? हाँ, अरा एन्ने ट्रेन पटरी रहची तो ट्रेन, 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 ट्रेन लेखा। हैं? अरे नेर लेखा, नेका नेर लेखा? ये ट्रेन। हाँ, तो मेना इसन। ए, मेना इसन। ओन्टा ट्रेन पटरी रहचा, इसन एन्दरा रहचा, ओन्टा ट्रेन बरचा, एकदम पोंप नन्ते ट्रेन बरचा। हमा? फिर आ ट्रेन लेखा एथरा लगी, तर धुआं लेबदा लगी। हाँ, तो एन्देर मंजा मला, ओन्टा स्टेशन नू, ओन्टास मला, आजकल चोरवार मला, बड़े डेंजर की चोर मन्नर। एन्ने, नीन मान चले खिड़की नू उक्कर रअदय इसन, और ओन्टा चोरवास एन्ने बरोस निंगन कि, "sir, sir, sir, power bank ले लीजिए, पावर बैंक, खाली 1000 में देंगे, बहुत सस्ता है।" एन्ने, एन्ने, एन्ने बअर की ओन्टास मला चोरी नना केरस रेलवे स्टेशन नू। बस असन चोरी नना केरस मला, बस एन्ने बअर की पावर बैंक ने, "1000 में ले लीजिए सर, बहुत सस्ता है, बहुत सस्ता।" तो आस गे लगे, ट्रेन वाला गे लगे, "अरे चलो, 1000 में दे रहा है, इसको ले लेते हैं हम।" है मला, एन्ने लगिया, बस आस पॉकेट तले ओथरस, अपना हन्नी परस, आ परसन ओथरा के पैसा ओथरा ले से 1000 आस गे चाग मला, बस ट्रेन भी छुटने वाला रहचा, आ चोरवास लपक के आस गे हन्नी परसन बच्चस, और फिर अतरा बोंगा बेद्दा लगियस। लेकिन आस भी जे परसन ओथरका रहचस मला, आस बड़ी चलाक रहचस। एन्ने ट्रेन भी स्टार्ट मना ले लपक के एखन कोताचस मला, बस गे हेक्खन धरचस, "चलो भागो, किधर भागता है।" है कि नहीं? बस आस गे हेक्खन बस धरचस खपाक के, बस "चलो, तू क्या सोच रहा था, छोड़ देंगे हम?" अब धरचस, अब जैसे कि "अच्छा चोर, तुमको दिल्ली दिल्ली ऐसे ना काम रहता है, आज तुमको सबक सिखाते हैं।" अब धरचकम रअदस आस एन्ने, आस खूब छटपटा, "छोड़, छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो।" और ओन्टा हेक्खन धरचका बाकी, अन्नेम टांगचका बाकी, आसिन ले ओच्चस पूरा अगला स्टेशन। समझ बरचा? ट्रेन चलरआ लगी, पोंप, झुक, झुक, झुक। आस टांगरकादस कि, "ए my बाप, छोड़ देनी, छोड़ देना हमरा, छोड़ देनी।" "अच्छा, नहीं छोड़ेंगे, पुष्पा राज झुकेगा नहीं, है ना? नहीं छोड़ेंगे हम।" आस खूब चींखियस, खूब हालत खराब मंजा केरा आसी गही। और फिर आस अगला स्टेशन होचस, फिर अगला स्टेशन होअर की पुलिसर गही चिच्चस, "देखिए, मेरा चोरी कर रहा था, इसको हम पकड़ लिए और उसको हम सर उसी का सजा वहीं दे दिए हम।" है कि नहीं? पूरा पकड़ ले बाकी छोड़े। सोचा कला ओन्टे कला हेक्खे नू बैंड मा बजो कलो निंग्है। बैंड बजो कला। और एन्ने का धरचका रहचस, धरचका ओन्टा का बीच का एक कर ची, और के चट, चट, साला, चलो, चलो, एन्ने, समझ बरचा? तो अदिन मिशन बाचका रई का दौ नलख ननोय नामे निंग्है उइयोर, मतलब दौ नलख ननोय नामे निंग्है उइयोर, और मलदौ नलख ननोय पिटोर हेबड़ोर, और मलदौ नलख ननोय मा पिटोर हेबड़ोर। आसिन मान चले एन्ने धरचका रहचस, एरोस पकने, "अरे नीचे, 27 नंबर पुल, छोड़ दो इसको।" तो एन्देर मनो कलो पाके, किय्या खतरार की खतम। खतम मनोस कलो से माने पाके। तो अर निकिम अख़ोर पाकेन, नेह मा अख़ोर पाकेन, अख़ोर पाकेन, मा अख़ोर, इसीलिए इद बाचका रई का मलदौ नलख ननोय पिटोर हेबड़ोर, इसीलिए जिंदगी नू मलदौ नलख नमा गे मल्ला नन्ना, समझ बरचा? हाँ। अगर इसन एका तरा ओंगोय अजगोम काला टकओय, और उसके बाद ठौकम काल के जिया उज्जना रई होले। ई टूड़ुस बअदस कि ठौकम काल के जिया उज्जना रई होले। बहुत आगे। अब आगे एरा इसन नाम, मुन्द बहरे एरा इसन। फिर इसन बाचकी रई कि बाकी नीम भी, मुन्द काले डहरे एथरओ दिम, एत्तोय कालो एसआ नीम ओंघो, एत्तोय कालो एसकआ नीम होले खतरओय दिम। बढ़िया से बा, एत्तोय कालो एकसआ नीम होले खतरओय दिम। ठौकम काल के डहरे एथरओ दिम। ठौकम किर्र एरके महले खतरओय दिम। हाँ, तो इसन बाचकी रई कि ठौकम काल के आगे डहरे एथरओ दिम और ठौकम किर्र एरके होले फिर आगे पूरा फिर एथरओ दिम। इसन कहने के मतलब बाचकी रई कि पहिले काते काल के होले आगे डहरे निंगा गे एथरओ दिम, है कि मला? और फिर, और पीछे भी तनी तनी किर्र एरके मकले मल एरे होले अचानक निकिम बरा के गाड़ी के धक्का लोचोर फिर खेक होले तब, हेमन बरचा, कहने के मतलब निंग्है एन्ने रई। जैसे बहुत आलरिन बओय मला कि, नीन बओय मला कि बिजनेस नना होले अबड़ार बओर के, हर रे एंग्है गुसन तो कच्चा गुट्ठी ही मल्ला, एंग्है गुसन मला 1000 पैसा रअना, 10,000 पैसा रअना पाकिन मला, होले एन बिजनेस ननोन पाकिन। एन्ने बअनर दे कि बहाना लवना चिनर, बहाना लवनर कि मल लवनर? तो ईस गही बअना के मतलब रई कि ठौकम काते रआ, माने बिजनेस भी नना हेलरकदय तो 100 गही, 500 गही नन्ते रआ। फिर उसके बाद आ पैसा एन्देर मनो, बढ़रओ, आ पैसा एन्देर मनो, मतलब धीरे धीरे निंग्है बिजनेस बढ़रओ। लेकिन नीन मल्ला बअर की नीन हई मल ननोय, होले फिर कहाँ से बढ़रओ, बढ़रओ? कहने के मतलब रई एन्ने रआ, निंगन बओन कि चले, ई मन्ने नू एन्देर नना नीन, अरगा, होले नीन एन्देर बओय, के सर, ई मन्ने तो एन्ने लंबा रई सर, दिघा रई सर, इय्यन एन्देर ननोन, पोल्लोन अरगा बओय। समझ बरचा, बहुत हार्ड रई सर, पोल्लोन अरगा, एन्ने बओय। लेकिन नीन अगर मान के चला, अरगोय दिम, नीन अरगोय दिम, अगर अरगते, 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 नीन नेकआ नू ओन्टा आलसिन बओय, कि अरे ई मन्ने नू एन मा अरगा बेद्दन एकासे अरगोन, होले आलस निंगन मदत ननोस? मा ननोस, आस बओस का अरगा, एन्ने बाते आस कट्टोस कालोस। फिर नेकआ नू मेने के एन इय्या अरगा बेद्दन एकासे अरगोन, होले आस बओस का अरगा और फिर आस कट्टोस कालोस। लेकिन नीन जब ई मन्ने नू अरगा बेद्दोय और अरगा चितारओय, और इसन काला के अटंगरओय कालोय नीन, और फिर ओन्टा आलसिन बओय के, अरे एरा हरो, एरा मतलब एन खतरा हेलरकदन, एंगा थोड़ा मदत नना बरा, थोड़ा तुक्का बरा, तुक्का बरा, होले झट के चिल बरोस, मा चिल बरोस? चिल बरोस, मा चिल बरोस? तो कहने के मतलब रई आदिम केरा, पहिले जाय बग्गे नना ओंगदय मला, आ बग्गे नना नीन, हमा? एन्देर नन्ना रई, आ बग्गे नन्ना रई। और नी तो आ बग्गे मा नने आलर गुस्ते पहिले मदते नहीं होय, होले आलर मदत चिओर। पहले जितना हो सकता है उतना करो, फिर उसके बाद उतना जाने के बाद फिर आगे का रास्ता दिखेगा ना, या तो फिर आदमी मदद करेगा ना। एकदम शुरुए में बोलेगा कि आदमी मदद करेगा, तो ऐसा पॉसिबल नहीं है। समझ बरचा? एन्ने पॉसिबल मल्ला। पहले जहाँ तक रास्ता दिख रहा है, वहाँ तक जाओ, फिर वहाँ जाने के बाद फिर आगे रास्ता दिखेगा। दिखेगा कि नहीं? अगर मान के चला नीम लोहरदगा काला बेद्दर, और बोल, "अरे, लोहरदगा काला बेद्दन, तो गा मोटरसाइकिल दिम मल्ला, एकासे कालोन?" होले का लोहरदगा अंड़से काले? लेकिन नीन लोहरदगा काला बेद्दर तो पहले बोंगा काले, फिर पैदले काले बोंगा, फिर हिसरी काले, फिर पैदले काले, फिर जोड़ा अम्बा अंड़से, फिर पैदले काले, होले लोहरदगा अंड़से काले कि मा अंड़से काले? लेकिन काले तब ने और आगे डहरे एथरते कालो, नीन कालम मा काले एन्दरा हूँ मल्ला बअर की, होले कालम लोहरदगा अंड़से? तो इसन कहने के मतलब ई पॉइंट नू इदिम रई कि पहले जहाँ तक रास्ता दिख रहा है वहाँ तक जाओ, फिर आगे का रास्ता वहाँ जाने के बाद खुद दिख जाएगा। है कि मला? अपने आप समझ नू चिल बरो, तो पहले जा बग्गे रास्ता एथरी, आ बग्गे नू कला, एन्ने बाचकी रई। एरा इसन, मुन्द काले डहरे एथरओ दिम, मतलब और आगे काले होले डहरे एथरओ दिम, फिर उसके बाद एत्तोय कालोय एसआ नीम होले खतरओय दिम, और एत्तोय कालोय एसका नीम, मतलब पीछे किर्रो होले, खतरओय कालोय, और ठौकम काल के डहरे एथरओ दिम, और फिर उसके बाद ई ठौकम किर्रर एरके महले खतरओय दिम, मतलब आगे काते काला कहते थोड़ा थोड़ा पीछे भी ध्यान चिते काना रई, है मला? एन्ने बाचका रई इसन। चले आगे रई इसन। और दू गो पैराग्राफ रई, ई दू गो पैराग्राफ हन समझा दनी इसन मेना। फिर इसन रआ, बाके, कालो बेरी अच चक्खा ओंगो, एकअम आलर ठकआ ओंगोर। एकअम मुक्का नसआ ओंगो। ठौकेम कालके जिया उज्जना रई होले। इसन एन्देर बाचकी रई इसन एरा। कालो बेरी अच चक्खा ओंगी, कहने के मतलब रई एरा। जब नीम एका रस्ता नुम कालोय, या तो मान चले इन्द्रिइम शुरुआत नने, होले आ शुरुआत शुरू नू बहुत हार्ड रात रई। रात रई कि मा रात रई? मने बहुत मुश्किल रात रई, अइय्या निंगा बहुत दिक्कत मनो शुरू नू। शुरू नू मनो कि मा मनो? लेकिन एरा, लेकिन फिर बाचकी रई कि एकअम आलर ठकआ ओंगोर, और नीन काते रओय, इन्द्रिइम नना चितर रओय, होले निंगन एका आलर दिम ठकआ ओंगोर, ठकआ ओंगनर कि मा ओंगनर? फिर आगे रई इसन, एकअम मुक्का नसआ ओंगो, अरा नसना गुट्ठिन मने विश्वास नना, अंधविश्वास नू अबड़र गिन एन्देर नू नसआ भी ओंगो, और फिर उसके बाद ठौकम कालके जिया उज्जना रई होले, कहने के मतलब रई कि कुछ भी अगर नीन बिजनेस भी नन्दय, तो शुरू नू निंगा गे बहुत सारा दिक्कत मनो, और दिक्कत भी मनो, और फिर उसके बाद एन्देर मनो, अइय्या एकअम आलर निंगन ठकआ भी ओंगोर, ठकआ भी ओंगोर कि मा ओंगोर? और नेकिम निंगन नसआ भी ओंगोर, अगर नीन अंधविश्वास नू विश्वास नन्दय तब, एन तो अंधविश्वास नू विश्वास मा नन्दन, तो नेकिम निंगन ठकआ भी ओंगोर। तो अबड़ा चीजन हुरमिन एन्देर नन्ना रई, बढ़िया से नन्ते काना रई। अकर अच्छे चखना के मतलब इदिम रई, कालो बेरी अच चक्खा ओंगी, माने कालो बेरी बहुत तकलीफ मना ओंगी, लेकिन फिर अंड़सका के बाद नू कोई तकलीफ मनो? मा मनो। तो आदिन बाचका रई। ई पॉइंट अकर केरकर? आगे रई इसन। दव कत्थन खोड़के उइके, मलदव कत्थन हेबड़के चिके। और सही बात रई, दव कत्थन हनी खोड़के दरा उइके और मलदव कत्थन एन्देर ननके, हेबड़के चिके। अरे मेना, मलदव कत्थन मेनर की अपने आप नू नाराजगी मन्ना कोई जरूरी रई का, है कि मला? इसलिए दव दव कत्थन, बढ़िया बढ़िया कत्थन दिमाग नू सजके और खोड़ार के उइके और मलदव कत्थन एन्देर ननके चिके, हेबड़के चिके, है मला? आगे एरा, निंग्है बेसे होरमारिन डहरे एदके, और निंग्है बेसे मने बढ़िया होरमारिन डहरे एदके, है मला? और आगे एरा, होरमर एरोर दरा एकोर बेसे, और नीन ऐसा डहरे एदके, बढ़िया डहरे एदके, कि आ डहरेन होरमर एरर की एकोर बेसे। समझ नू बरचा? हैं? कि मा समझ नू बरचा? समझ नू बरचा कि मा बरचा? ई पॉइंट समझ नू बरचा मला? इसन एरा, दव कत्थन खोड़के दरा उइके, और मलदव कत्थन हेबड़के चिके, फिर निंग्है बेसे होरमारिन डहरे एदके, फिर उसके बाद होरमर एरोर दरा एकोर बेसे। कहने के मतलब रई कि निंग्है बेसे कोहाँ आल होरमारिन कमके, और होरमारिन डहरे एदके, होरमर निंग्है बेसे दव मन्ना चाही। है कि मला? एन्ने बअर की इसन बाचका रई, और इसन हूँ नम्है ई कत्थडंडी मुंजरी काली। तनी तनी समझ नू बरचा मला? बरचा के जुठोल खाली हाँ बअदर, कुक्कन नुकदर टेटंगा जैसा। बरचा मला? कि जुठोल हाँ बअदर? है? अरे, तो मेना, मेंजकस कर मला? इदी की क्वेश्चन आंसर बनो कालो? बनो कालो मला? हाँ, तो कमआ के बरना रई और घंटी लग्गिया केरा औंगे ले इसन और झट झट मुंजदन चिदन, हाँ मा? ठीक रई। और निमन भी एक बार एद्दन चिदन एन। बहुत पूरे मेहनत से हनी एरा हेलरकदर से हेले। इतरा एरा ओंगदर नम्है दर्शकगण नीन एरा नरा बड़ा रई। मोबाइल नू नीम एथरा हेलरकदर, इस्ते कुना कैमरा नू एरा, फिर उसके बाद आस्ते आस्ते एथरा हेलरकदर। आय? साउंड रिकॉर्ड मना लगी, साउंड अक्कुन एन प्ले ननोन ता मला साउंड हनी मनो। कैमरा नम्है ठीक नन्दन चिदन। अरे तो मइय्याँ मंजा केरा। अरे तो एन्ने मंजा केरा। एका तरा। ई तो पंखा एथरा लगी। किय्या एथरा लगी। इतरा गैस तरा तो एथरा मल लगी। इतरा को। एन्ने में एथरदन मला। ई बॉयज गर तरा दिम एथरी। खाली। ज्यादा बदमाशी बॉयज गर दिम नन्नर, है कि मला? इसीलिए कैमरा इतरम रहना चाहिए। अकर के मला? तो कैमरा रिकॉर्डिंग निम्है मना हेलरकी रई। अकर केरकर? हाँ, तो इदिन नीम होरमर, आय? रिकॉर्डिंग मना लगी निम्है? एन्दरा? और इदिन नंदन चिदन सेव। जे पढ़तसकन आद मंजा केरा सेव, और एंग्है बंचा केरा, आय? एन्देर मंजा? आद मंजा केरा नोट। ठीक रई होरमर गे? आय? साउंड असन रिकॉर्ड मना लगी मला?